गांजा पिया देबे बे। रातू, तोला मैं पूछथों। हाँ। हे, जे कमरा में हमन रहत हन, जे कमरा में सारी सुविधा हे, हाँ। जे कमरा में ये मन ला दे हस, हाँ। त हम कहाँ रबो, हम कहाँ रबो? हमर बर तो गांव वाला पहिली ही बना के राखे हे। का बना के राखे हे? गौरा चौरा। हाँ। या, ओमे चारों खूंट तंबू तान देबो, अउ भीतरी में दिया बार के खुसरे रबो। आजा, तंबू तान ले, अब दिया बार के ती खुसरे रबो। ये सुनत हस जी? हाँ। आज मैं तोला एक बात बताना चाहत हूँ। का बात बताना चाहत हो? आज मोर गुजरे हुए कल के बारे में बताना चाहत हूँ तोला। तो बताओ ना जी। सुनत हस, मैं कोई लड़की ला चाहत रहे हूँ। हाँ, जान से ज्यादा प्यार करत रहे हूँ। मैं ओकर से वादा भी करे रहे हूँ कि जब भी शादी करहूँ, तोर साथ शादी करहूँ करके। पर शायद मोर नसीब में लड़की नहीं रहिसे। तैं रहे हस, आज से मैं तोला पत्नी स्वीकार करत हूँ। कोई प्रकार के दुख नहीं आन दूँ, ये मोर वादा हे जी। सुनत हो का? हाँ। मैं भी अपन बीती जिंदगी कुछ सच्चाई बताना चाहत हूँ जी आप मन ला। ते भी बताना चाहत हस? हाँ। फिर बता दे, पीछे चल के गुमराह नहीं आना चाहिए। मैं भी कोई लड़का से प्यार करत रहे हूँ। का? महू ला ये बात मालूम नहीं रहिसे कि तोर अउ मोर बचपन में शादी हो गे करके। अगर ये बात मोला पहली से जानकारी रहतिस तो मैं अइसे गलती जिंदगी में भूल से भी नहीं करतेंव जी। आज के बाद तुही मन मोर पति, मोर परमेश्वर, मोर लिए भगवान हो स्वामी। अरे तोर बात सुन के तो मोला हंसी लगथे। मोला तोर बात ला सुन के बहुत हंसी लगत हे जी। तुमन ला हंसी लागत हे, मोला तो उंघासी लागत हे जी। देख ना, हम दोनों की कहानी एक ही बीते हुए हे। सच। अरे ज्योति तैं? दीपक तैं? हाय ज्योति। अरे जानकी तैं? अरे, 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 अरे। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ राग दिलों पे बजते हैं। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। ज्योति, मैं कभी सपना में सोचे रहे हूँ कि आज तोला पा जाहूँ करके, लेकिन तोला पाके जिंदगी भर मैं धन्य हो गया ज्योति। सुनत हो का, मैं का बोलूँ, का नहीं बोलूँ, मोला कुछ समझ में नहीं आथे जी। ना जाने मैं सपना तो नहीं देखत हँव ना कि आप मन ला पति के रूप में पा गेंव। अरे पगली, सपना नहीं होय, हकीकत हे। ये सब बात छोड़, चल मोर लिए बिस्तर लगा। ठीक हे जी, आप मन ला नींद लगत हे ना, चलो अंदर आओ, मैं बिस्तर लगा देत हँव, आप मन सो जाओ। चल। ए, दीपक के मम्मी। हाँ। ओमन बिस्तर लगात हे, ते चिरहा कथरी ल डसाबे हे। जा ना, बिछा ले अउ सो जाबे। हाय ला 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 ला। कहाँ दाऊ जी? हाँ, कौन हो भैया? दरवाजा तो खोलो गा। हमर तो खुल्लाच रथे जी। नमस्कार। नमस्कार भैया। और सब परिवार सहित कुशल मंगल? कुशल हन, मंगल हन, आनंद में भरे हों, छलके नहीं सकत हों भैया। तो आप मन के पास एक खुशी के संदेश लेके आए हों। बताइए भैया। आपके लड़का शहर में पढ़त रहिस का? जी हाँ, पढ़त रहिस हे। काय पढ़त रहिस हे? अब पढ़ाई वढ़ाई के बात तो मोला मालूम नहीं है, लेकिन एमे ले ओमे डहकत रहिस हे कथे। तो आपके लिए सबसे बड़े खुशी की बात ये है जी, बताओ। कि आपके लड़का दीपक अच्छा। शहर में जो इंटरव्यू पेपर दिलाए बर गे रहिस ना, जी हाँ। ओमे पास हो गे। पास हो गए? हाँ। बोलो शारदा मैया की जय। और हमर ये छत्तीसगढ़ शासन, भारत शासन के तरफ से हाँ। आपके लड़का दीपक के नाम से कॉल लेटर चिट्ठी आही है। धन्यवाद भैया। आए तो हे, महूँ तो अंजोर में अक्षर ला चिन्हे नहीं सकों, पढ़बे करथों तो मात्रा ला खा देथों। अब एती ओती हो जाही, ये तो आगू पीछू हो जात हे मोर दाई। आई। अब भीतरी मऊ भरा हे। ये हमर दीपक के पापा काला एके झन टुरटुराथे भाई? दीपक के पापा। काय दीपक के खापा? आई, तुमन काला एके झन गोठियाथो? अरे ओसे मिले हे तेकर सेती कहत हंव। आई, का होगे? ये आगे? हाँ। हाँ, शासन के तरफ से चिट्ठी आए हे वो। तोला बोले ले नहीं आए तो मत बोले करबे। कैसे नहीं बोले? शासन के चिट्ठी आए हे, तोर ह चिट्ठी आए हे। शासन के तरफ से चिट्ठी आए हे, ऐसे बोलथे। हाँ, तो वो लोग मातरा ल खा दे कहिके नहीं कहाँ देखा? हाँ। ये दई, ये दीपक के पापा। काय? ये तो बड़ा खुशी के बात हे वो। अइसने में तोर बर सगात हे का वो? फेर उल्टा सीधा बात करे। कैसे? ये में लिखा हे। कैसे? श्रीमान। श्रीमान। चितरंजन दाऊ। मजा मार दे। काला? पढ़ ना। आई, ये में लिखा हे। हाँ। श्रीमान। श्रीमान। चितरंजन दाऊ। मजा मार दे। आई, काला? वो तो मोर नाम हे। तोर नाम चितरंजन हे? नहीं, एकर नाम हे, एकर नाम। ये दई, त ते तो आज ले मोला नहीं बताए हस, मोर नाम चितरंजन हे कहिके। देख, कैसे स्टाइल करके चार बार मोर नाव ला कस के पकड़ लिस अउ छोड़त नहीं हे, ओकर सेहरा निकाल देथे। ये दीपक के पापा। काय? ये पत्र हे ना, ये लेटर हे बेटा के नाम से आए जी। हाँ। पकड़ ये चिट्ठी ला, जा बेटा के पास लेके जा। मैं जाऊँ? हाँ। सुन, एक बात सुन। तहूँ महतारी हस, लेकिन समझे के लाइक बात करना भाई। बोल ना। अरे बेटा बहू मन अपन स्थान में हे। हाँ। अब मोला शरम लागथे, ते जा, पहुंचा दे। हाँ, तोला शरम लागथे, मोला नहीं लागे। जा भाई, ते हा, मोला मैं जाऊँ? ता जा। अलकरहा में मोला, अउ सोरलो में ते खसल। भाई के जा ना। मैं जाए बर जात हूँ, हाँ। लेकिन दरवाजा बंद होही ना, मुड़ पेल के जाहूँ मैं, बता दे। ये कैसे जाही वो ये भगवान? या, बढ़िया डरवाथे। ए, मैं तो बड़े-बड़े पुलिया ला बुलके हूँ, एला कोन पूछत हे? तोरो आज तो कभी अक्कल दिमाग हाबे नहीं। कैसे? भाई, अभी नवा-नवा बहू हे बेटा, हाँ। अपन जगह में सुंदर हाबे, हाँ। तो इसमें जाबे ट्रैक्टर मोटर असन। त कैसे जाऊँ? कैसे जाऊँ, कैसे? ये के ठन ला तोला बताना पड़ा? नहीं, बता ना यार, कैसे जाऊँ? तेही बात ले बता। खांसत खखारत जाथे वो, मैं ओकर जान नहीं पारे। देखत हस, खांसत जाबे कथे। खांसी नहीं हे, अउ ताकत लगा के खांसहूँ तो एती हवा पास नहीं होही। बइगे जा, हवा पास होला। आ तो गेंव, अउ चिल्लाना फर्ज हे, अउ नहीं चिल्लाथों तो बड़ा मुश्किल हे। ए दीपक, उठो बेटा, चलो रे, उठो रे। मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के, बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के। यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना। ये जी, ये दीपक, कोई दरवाजा में आके दीपक, दीपक करके आवाज लगाथे, जा न दरवाजा खोल दे। ओहो, अच्छा नींद लगत रथे ना, ते डिस्टर्ब करथस। अरे कोई आवाज लगाथे, जा ना तहीं खोल देबे। मैं कैसे जानहूँ कि कोन ना कोन? चलो उठो। अरे बोले सोन दे ना यार। चलो ना उठो, ओहो। चलो ना जी उठो। बेटा, हमू मन बिहा होय रहेन, लेकिन अइसने नी सुते रहेन बेटा। तोला का होगे? सुबह सुबह से मोर कमरा में आथस। कहीं का होगे? शासन के तरफ से तोर चिट्ठी आए हे बेटा। ये ले। जब बोले नी आए तो बोलबे मत। शासन तरफ ले चिट्ठी आहे कथे बेटा। ए पापा। नहीं, बने सपेटत हस। हाँ। अरे वाह, ये तो बहुत बड़े खुशी की बात हे बाबूजी। बहुत बड़े खुशी की बात हे। हाँ। अइसने तोर दाई ला भगवान चिन्हत हे का रे? फिर से बकवास। कैसे? ये खुशी की बात हे, मैं तोला नहीं बताऊं। कोन ला बताबे? मैं माँ ला बताहूं। ए, माँ ला बोला। दीपक के मम्मी। हाँ। घर में हस? हाँ, का होगे? बड़ा खुशी के बात हे वो। अई, का खुशी के बात हे वो? तोर बहिनी दीदी मन सकलाए हे। अई, का बात? चल सधौरी खाबे का हे? तोर उल्टा सीधा बात ना जिंदगी भर नहीं सुधरे। दीपक, का होगे बेटा, का बात हे गा? बहुत बड़े खुशी की बात हे माँ। अई, का खुशी के बात हे बेटा? माँ, हाँ? शासन तरफ ले चिट्ठी आहे। हाँ? अब तोर बेटा के नौकरी लग गे माँ। ए दाई, का नौकरी लग गे? हाँ। या, मेरा बेटा की नौकरी लग गई। वाह। का के नौकरी लग गे बताओं? का के? बेटा। शिक्षक के नौकरी। या। आज से मैं गुरुजी बन गया हूँ। मेरा बेटा शिक्षक बन गया। वाह। मैं शिक्षक की बाप हूँ। तो सुनो, मैं कैसे करूंगा मालूम है? हैं? हाँ, हाँ, कैसे करबे? मैं तो दूसर बिहा होहूँ जी। धा तिन ना तिन तिन पू, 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 पट। ए, पू, पू वाला। चरपट। देखे ले, तोर जांगर ह ढंग से चले नहीं। हाँ। अब दूसरा बिहा होए के सपना देखत हस। मोर जांगर नी चले ददा हो, ये ह मोला पा के लेथे अउ तरिया में चिभोरथे। दीपक। माँ। बेटा, तोर तकदीर खुल गे गा, तोर भाग ह खुल गे। हाँ, माँ। ऐसे टाइम, ऐसे वक्त ल मत गंवा बेटा। ठीक है माँ। हाँ, हाँ। मैं जात हूँ, लेकिन जात हूँ माँ, पर एक कैसे, कैसे, कैसे? कैसे जा? माँ, बाबूजी। माँ और बेटा का का बात बोलथो, पहले मोर करा बोल। बहुत दुख के बात है बाबूजी। कैसे दुख के बात है? आज मोला घर से जाना पड़त है। मैं कहत हूँ दुख के बात है, कहत है तो तोर दाई ला गुखरू होए का कहत हूँ मैं? नहीं बाबूजी, आज मोला जाना है घर से। आज जाबे? हाँ। कौन कथे? आज हम बहू लाए हन, ते कबर कैसे जाबे? जो चिट्ठी आहे ना, वो चिट्ठी में आज की डेट देवा है। आज की तारीख देवा है। आज जाके अपन नौकरी ज्वाइन करना है। सुन ना, बाबूजी। आज के तारीख है, तेला बेटा होशियारी करना चाहिए जी। वो चिट्ठी के तारीख ला चीर देव, 8 दिन के पछवाड़ा जटकाए नहीं सकत। हाँ, अच्छा दिमाग है, बने दिमाग है। तारीख तिथि है, आगे से कंप्यूटर छप के आए हे, ता चीर के फेंके के दूसरा जटकाए के। नहीं बदले। चेंज नहीं होय बाबूजी। नहीं बदले तो ठीक है, जा सकथो जी। बेटा, माँ। इंसान न कतको पढ़े लिखे रहय गा, हाथ में लाख भर पैसा ल पकड़ के नौकरी के पीछे जथे दीपक, तले नौकरी ह नसीब नहीं होय बेटा। तोर तकदीर खुल गे, तोर भाग खुल गे, ऐसे टाइम ऐसे वक्त ल मत गंवा बेटा, जाते हैं। ठीक है माँ, मैं जात हूँ। हाँ, जा, जा, जा। अरे जाए बर तो जाहूँ, पर नवा नवा गवन करके लाने हँव ज्योति ला। चल पहले बता देथँव, ओकर बाद में ही जाहूँ। ज्योति, आज मैं तोला एक खुशी के बात बताए बर आत हँव ज्योति। खुशी के बात बताए बर आत हो? हाँ। ऐसी का खुशी के बात बताए बर आत हो जी? वाकई में ज्योति, ते तो लक्ष्मी के समान हस। सच, आज मोर घर में तोर कदम पड़ते ही मोर नौकरी लग गे ज्योति। नौकरी लग गे आप मन के? हाँ। ये तो बहुत बड़ी सौभाग्य की बात है हमारे लिए जी। हाँ, खुशी की बात तो भाई, पर एक दुख की भी बात है ज्योति। दुख की बात? हाँ। एमे दुख मनाए वाली का बात है जी? दुख वाली ये बात है कि आज मैं तोला नवा नवा गवन करके लाने हूँ, ए घर में अकेली छोड़ के जात हूँ, एकर लिए मोला दुख लागत है रानी। सुनत हो का, एमे दुख मनाए वाली कोई बात नहीं है जी। जहाँ भी रहू, दो चार दिन के बाद में मोला लेगे बर आ जाहू, मैं भी आप मन के साथ में, आप मन के पास में पहुँच जाहूँ। एमे दुख मनाए वाली बात का है? अरे वाह, बहुत समझदार है मोर रानी। ठीक है, मैं जात हूँ ज्योति। देख, एक घर के ख्याल रखबे, माँ बाबूजी के ख्याल रखबे और खुद के ख्याल रखबे, ठीक है? ठीक है जी। ए, दीपक के मम्मी, बाबू जाए बर जात हे, लेकिन ओकर जीव अखरत होही वो। तो कैसे नहीं माँ के कथों, जिंदगी के सवाल है, जान दे मोर लइका ला। जाते हो परदेसिया, जाते ही खत लिखना, जाते हो परदेसिया, जाते ही खत लिखना। देखो तुम भी खत मेरा, देखो तुम भी खत मेरा, पाते ही खत लिखना। जाते हो परदेसिया, जाते ही खत लिखना। ये दीपक के पापा। हाँ। सुन ना मोर बात ला। बता ना यार। बहुत दिन से ना एक ठो बात मोर माइंड में हावे, कैसे? मोर दिल में हावे, तोला आज पूछूं, काली पूछूं, कहा सोचते रह जात हों, लेकिन पूछ नहीं पात हों भाई। त बता ना यार, का बात है? अगर जानत होबे तो बताबे। हाँ, ठीक है, ठीक, चल। ते रामायण सुने हस? रामायण सुने हों, पढ़े भी हों। अई, रामायण सुने हस, पढ़े हस ना, तो तोला जरूर याद होही। का बात जरूर जानत होबे। का बात? राजा रावण ला कोने मारिस? राजा रावण ला ओकर दाई ह मारिस। हाँ। ए रास्ता ह गलत है बेटा, झन जा किहिस, अउ अमर के मारिस ते तीन अंगरी ह परे रिहिस तेला देखे हों। राजा रावण ला भगवान श्री राम मारिस हावे। रामायण सुने हस? हाँ। सुने हस? हाँ। मारे हे ओला? हाँ। पगली, मारे नहीं है। अई? ओकर वध करे हे। अच्छा, ओकर वध करे हे। हाँ, मार काला कथे जानथस? काला कथे वो? I love you ढिचिंग, एला मार कथे। अउ सुन ना ये दीपक के पापा। काय? ते तिरिया चरित्र देखे हा, नारी चरित्र? नहीं देखे हों मैं। नहीं देखे हा? हाँ। ये, त वो तो हमर घर में हावे वो। त ते काबर लुका के राखे हस? त ते देखबे। देखाबे तो कोन छोड़ दिही? लेकिन ना, ते मोर बस में रबे तब। तोर बस में मोला सीट मिलही का? त तोला रिजर्वेशन सीट में बैठार के देखाहूँ। चल, देखा ना त। लेकिन ना, हाँ। तोला कसम खाए लागही। ते कसम कथस, मैं कोसम खा के गरम पानी पी दूहूँ। तोला कोसम खाए बर नी कहत हों। हाँ। प्रतिज्ञा करे बर कहत हों, वादा करे बर कहत हों। चल, प्रतिज्ञा हे, चल। ए तिरिया के चरित्र चलत ले, हाँ। ये गांव के कोनो ला नहीं बताना हे। हाँ, गांव के मन ला काबर बताबो? बहू बेटा ल बता देबो तो काम आही। हाँ, हाँ। बने कहत हस, सच्चा बात ल बोलत हस। ते कसम खाए हस मोर सामने में, समझे? वादा करे हस मोर से। हाँ। अगर ते बेटा या बहू ला कहीं बता दे, हाँ। तो सोच लेना सर्वनाश हो जाही। मैं किसी को नहीं बताऊंगा, किसी को नहीं बताऊंगा, तेरे को भी नहीं बताऊंगा, समझे? लेकिन सुन ना दीपक के पापा, हाँ। आज के बाद ते मोर बस में हस ना, हाँ, हाँ। त मैं जैसे कहूँ वैसे तोला करना पड़ही। जी हाँ, चल। करबे? हाँ। हाँ, त आ कहूँ त आबे। हाँ, हाँ। अउ जा कहूँ त जाबे। हाँ। अउ बैठ कहूँ त बैठबे, उठ कहूँ त उठबे। बैठ कबे त बैठहूँ, उठ कबे त उठहूँ। त वो? अउ सुत नी कहा। ये तो ठौका टाइम में दौड़ कही ऐसे। अच्छा। ठीक है। तिरिया चरित्र का होथे, नारी चरित्र का होथे, तोला मैं देखात हूँ। चल, देखा, चल। चल, चल, ठीक है, चल। ज्योति। काय माँ? अरे ये ज्योति। काय वो? सुन ना, मोला अतका टेम ना चाय पिए के आदत हे, मोर बर एक ठो अच्छा से कड़ी मीठी चाय बना के लेके आ। ठीक है माँ। हाँ। माँ, चाय। चाय बन गे? हाँ माँ। हाँ, ला, ला, लेके आ, लेके आ। अच्छा ठीक, एक नंबर। वाओ। ए दे देखे, ओकर सास ल दे दिस एक हाफ चाय, अउ मोर दहा जय श्री राम। ये ददा रे, ये ददा रे, कइसे भैंसा सही चुहकत हे, हैं? ये सब बोल खींच दिही, मैं थोथरो हो जाहूँ। ए, दीपक के मम्मी। हाँ। मोरू बर बचाबे। अई, तहूँ चाय पीबे? नहीं, चाय ल ते पीबे, खाधा ल मोला देबे। अच्छा ठीक है, तोर बर मैं चाय भेजवा दूँ, ठीक है। अरे ये ज्योति! काय माँ? अरे कहाँ मर गे रे? का होगे वो? कस रे, ये चाय ला ते बनाए हस? हाँ माँ, ये चाय ला मैं बनाए हँव वो। अच्छा, त का डाल के चाय बनाए हस? मोर घर में ऐसे का चीज के कमी हे, हैं? ना तो यहाँ शक्कर के पता, ना चाय पत्ती के पता, ना लौंग, ना इलायची, ना अदरक, त का डाल के चाय बनाए हस रे? अउ ये अतका कंकड़ कचरा चांटी हे पड़े, का तोर आँखी फूट गे का? माँ, मैं नहीं देखे हँव, ये वजह से दे डारे हँव माँ। दे माँ, ये चाय फेंके, मैं दूसरे बना के ले आहूँ। अच्छा, दूसरे चाय बना के लेके आहूँ कहत हस? अरे पगली, तोला मैं चाय बनाए बर बोले हँव, तो ते मोला जानवर बना दे, जानवर समझ ले, गरम पानी ला के मोला देत हस, अउ दूसरे चाय बना के लेके आहूँ कहत हस। ते दूसरे चाय बना के लेके आबे जरूर, लेकिन हो सकथे ते मोला जहर ला डाल के दे सकत हस। ते कइसे बात ला बोलथस माँ? हाँ, मैं ठीक बात ला बोलत हँव। कहाँ गे वो चाय पियइया? कहाँ गे वो? ए, दो ना, दो ना, दो ना। हे दो ना। चाय पीबे? दो ना, दो ना। अच्छा, आ, आ, आ ये मेरा। हाँ, भैंसा उलद दे चाटत रहो। ते चाटबे से थक जाबे ता। अरे ज्योति। हाँ माँ। कइसे तोर चेहरा उतर गे रे? अइसे तोला का शब्द बोल डारेंव, का बोली तोला सुना डारेंव ते कि ते तोर शरीर कुम्हला गे, हैं? माँ, जब तैं सही बात ला बोले हस, त मैं अपन आँख से आंसू काबर बहाहूँ माँ? माँ, जब मैं अपन बड़े भैया के घर में रहेंव, मोर भैया मोला कहीं काम बुता करे नइ दे, ओकर सेती चाय कइसे बनाए जाथे, खाना कइसे बनाए जाथे, मोर घर के काम काज नइ आय माँ। अच्छा, अभी समझेंव मैं हा, तब ते काम सीखे बर आए हस ना? ते सिखाबे ना माँ। हाँ, काबर नइ सिखाहूँ यार, काबर नइ सिखाहूँ, हैं? मैं तो कब आही ज्योति ह मोर घर में, तो हमर नारी प्राणी मन के सारी काम ला एक एक ठन, एक एक ठन, एक एक ठन करके बताहूँ, सिखाहूँ कहिके घर में ना, मैं बेकार, बेरोजगार, बेमतलब, बेफालतू बइठे हँव का। सही माँ। सच्ची? हाँ। तहान ते मोर बर एक से एक आइटम बना बना खिलाबे ना। हाँ। सच्ची? हाँ। लेकिन सुन ना रे ज्योति, 1 मिनट रुक, 1 मिनट रुक, मैं आत हँव, ओकर बाद में ना सारी काम ला तोला एक एक ठन करके बताहूँ अउ सिखाहूँ। सही माँ? सही। सब काम ला सिखाबे ना मोला एक एक ठन? हाँ। ठीक हे माँ, मैं एजग खड़े हँव। हाँ ले, ठीक हे। ये देखत हो या? हैं? ये देखत हो बहिनी, हमर घर के चाल ला। ए टूरी आज मोर अंगना में कदम रखे हे। अब ये बन गे महारानी, मोला बना डरिस नौकरानी। हैं? अगर नारी प्राणी मन के काम काज करे ला नइ आय, त चेहरा देखाय मोर अंगना में अइसे हो। रा रे दुखही, रा रे बिलई, का का काम हे तोला एक एक ठन करके सिखात तोला। तोला रे मरना तीसरे दोखही। नहीं माँ, नहीं ना माँ, नहीं ना। नहीं ना माँ कहिके बोल, तोला मरना खत्म कर दिया तो, हैं? संसार के बेटी बहिनी मन अपन मायके ले ससुर के आठों अंग में साजो सिंगार ला पहिन के। का रे तोरो जोड़ा आँखी फूट गे रहिस रे, दोखी उठथे नहीं रे। तोर भाई दोकहा, तोर भाई गड़ौना हा तोर बिदाई ला करिस हे, हैं, तो गलत थोड़को लाज शरम नहीं लागिस रे। ये हाथ में, ये हाथ में मुठा भर चूरी तोला नसीब नहीं होइस हे, हैं? ये शरीर में, ये शरीर में एक ठन बने सही कपड़ा तोला नहीं मिलिस हे। दोखी भिखमंगी, मोर संपत्ति में राज करे बर, मोर छाती में मूंग डले बर आए हस। तोला मरना आतिस तो। माँ, तैं तो जानत हस वो, मोर भैया एक गरीब इंसान हे तेला, वो कहाँ से मोला नंदिया बइला कस सजा के भेजतिस माँ? जइसे मोर भैया से बनिस, यही फटे पुराना साड़ी ला पहिना के मोर घर से ओ भैया मोर बिदाई ला कर दे माँ। बिदाई ला कर दे माँ, बिदाई ला कर दे माँ। तोर बाप मुड़ौना हा, तोर बाप दोकहा हा, चार समाज में बड़ा नाक ला ऊंच करके बात कर रहिस हे। हैं? मोर बेटी ला एसी देथो, सोफा देथो, पलंग देथो, गोदरेज देथो, कलर टीवी देथो कहिके, मोटरसाइकिल देथो कहिके। एती आ, एती आ। रोना धोना बंद कर, समझे? आंसू पोंछ अउ रसोई के अंदर जा, समझे? खाना बनाबे। अउ जइसे चाय ला बिगाड़े, वइसे कहीं खाना ला बिगाड़े भी नहीं, तो सोच ले रहा, गरमे गरम खाना तो थोथना में झलक बना दूं। चल अंदर। या, बम्बई का नवा घर बनाए चला कस भाई। अच्छा, बढ़िया, का होही? कहा, ज्योति? लगथे, मोर बड़े भैया मोला देखे बर आहूं करके बोले रहिस हे, वही ह मोला देखे बर आए होही। भैया। हाँ। अब्बड़ दिन बाद मोर सुरता आइस का गा? वो घर से बिदाई करे के बाद तैं मोला भुला गे रहे ना भैया। नहीं भुलाहूँ पगली, कइसे भुलाहूँ? नहीं भुलाहूँ। अरे ज्योति, क्या बात रे सत्यवती, सती सावित्री, पतिव्रता नारी, शैल कुमारी, शैल पुत्री, तोला कोने बोलिस रे? हैं? काकर इजाजत पाए? काकर आर्डर पाए तैं दरवाजा खोले जात हस? हैं? एक ठन जुटहा कुकुर हा आके गली में भूंकत हे, एक ठन फेरहा कुकुर हा दरवाजा में नरियावत हे, तो वो फेरहा कुकुर, वो जुटहा कुकुर, तोर दिल में अतका दर्द, दौड़त के दरवाजा खोले जात हस। माँ, ये दरवाजा में आके ज्योति ज्योति करके आवाज लगाथे, ये कोई कुत्ता नहीं होय माँ, ये तो मोर बड़े भैया हे वो। अच्छा, ये तोर बड़े भैया हे? हाँ माँ। ये तोर बड़े भैया हे ना, तो तोर बड़े भाई संग बात करना मोर फर्ज बनथे, मोर जिम्मेदारी बनथे, समझे? चल अंदर, चल अंदर। अउ मोर आर्डर के बगैर एक कदम अगर दरवाजा से बाहर कदम निकालबे ना, सोच रखा हाथ होय। चल अंदर। यही नहीं तो। कस रे, ए भांचा टूरा। काय दाई? ए, दाई के रिश्ता जोड़थे, काय दाई का? कथे तोर बाप के सवारी रे। दाई के रिश्ता जोड़ाथे, दाई के रिश्ता जोड़ाथे। दोकहा तो। तैं का करे आए हस मोर अंगना में? का करे, का करन से आए, बता मोला। बहिनी के मया में आ गे वो। अच्छा, तोर बहिनी के मया में आए हस? हाँ। मैं सब जानथों रे, मैं सब समझथों, समझे? तैं तोर बहिनी के मया में तोर बहिनी ल देखे बर नइ आए रे टूरा, तोर बहिनी ला चाल सिखोए बर आए हस। तो कहा नहीं तो। मैं तो सोचत रहेंव रे, कब मोर अंगना में आतिस, कब कदम रखतिस, तो मोर सारी सवाल के जवाब एक एक ठन करके पूरा होतिस कहिके। आज तैं मोर अंगना में कदम रखे हस ना, मोर एक एक ठन सवाल के जवाब ला देबे, तब तो ये घर से तैं जाबे। कस रे टूरा, तोर बहिनी ज्योति के बिदाई ला कोन करिस रे? मैं ह। तैं करे? अच्छा, तोर अतका साहस, अतका पावर हे का? तोर बहिनी ज्योति हा, ये तोर छाती में कांटा बन के गड़त रहिस रे टूरा? हैं? तैं ज्योति के बिदाई ला करे, तो दहेज ला कोन से नियम से तैं रोक के रखे? का कारण से तैं रोक के रखे? मोर जवाब दे। दाई, तैं दहेज के बात करथस। दहेज ले मोर माँ बाप किहिस के नहीं, किसे बात के मोर जानकारी नहीं हे। तुंहर धन ला तुमन ले बर गेव, मैं तुंहर धन ला बिदा कर देंव। दहेज कहा, चाहे बहू कहा, चाहे बेटी समझा, तोर कोरा में बैठार देंव, मैं कहाँ के दहेज पाहूँ दाई? अच्छा, कहाँ के दहेज पाबे? अरे टूरा, तोर कारण ना आज गली में चलना मोला मुश्किल हो, गली में निकलना मोला मुश्किल हो गे। नान नान लइका मन मोला पूछत हे, नान नान लइका मन मोला जवाब मांगत हे कि का पकड़ के आइस तोर बहुरिया हा, का लेके आइस तोर बहुरिया हा, कहात हे त मोर मुंह में लाड़ू भरा जात हे। एक शब्द में वो लइका मन के जवाब ला दे नहीं सकत, मोर बेइज्जती करत हस रे। हैं? तैं मोला गोठ सुनात हस, मोर गांव में हिंसा करत हस। तोला रे बेईमान, कौन हरामखोर, पांडुखिया। नहीं, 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 नहीं। ए टूरा, दिन के नी खाय हस रे? दोकहा पट ले परत हस। तोला मजा घलो खाय आय तो। दोकहा खाय बर आय। बहिनी के मया में आय हो दाई, मया में आय हो का। ते खाय बर आय हस मोर अंगना में रे। उठ रे, उठ रे, उठ रे, लवारिस। उठ रे, उठ रे। और लोग ये काय? ज्यादा। हाँ? कुत्ता। ये काय? अच्छा हे। का अच्छा हे? काय, काय, देखत हे कोई मेहमान आथे तेला ऐसे आदर सत्कार करथे का? अच्छा कर। दिमाग खराब करथस। हैं? तोर बैठे के जगह हे, यहाँ के कुर्सी हे, यहाँ बैठ। बैठबो। तोला का हे? जेकरा बाबो तेकरा बैठबो, यहू करा बैठबो, ये दे करा बैठबो। अरे तोर घर ला खाय बर नी आय हे, समझे? हाँ, तो काय करे ला आय हे? ओकर बहन ला दे हे यहाँ, प्रेम से देखे बर आय हे। तो सब ला जानत, सत्यवादी महात्मा गांधी। दू शब्द बोलन दे, दू शब्द बोलन दे, एकर हाथ पकड़ के एकर ए गांव के बाहर निकाल देबे। अब काबर बपरलते हैं दुनिया में? Shut up! एक शब्द अब बोलबे ना तो सोच ले रहा, ते मोर बस में हस ना, साले तेरा का मत जवाब ला। एक शब्द मत बोल। मैं तोर बस में हूँ, लेकिन तोर बस के पेट्रोल टंकी फूट गे हे, समझे? अरे वो बपरल जो भी गाली देथस तो देथस, वो दहेज के नाम से ते चिल्लाथस। अच्छा करत हूँ। अच्छा, ते कतका दहेज लाए रहे? लाए रहेन। कतका लाए रहे? हम दहेज के लेके आहन त तू यस के जिंदगी जियतस। का रिहिस तोर करा? का रिहिस तोर करा? यहाँ तक के पहिने ते कपड़ा, एक कपड़ा मोर दहेज के, समझे? मोर दहेज के कपड़ा लेगे टेलर करा सिलवाए हस, ये गाँव में पहिन के भाफू टानी मारत हस। नहीं, सही कहाथे। दहेज में आइस त पहने हो, नहीं तो पहली तो आँखी मूंद के रेंगत रहे इसलिए। तैं मोर इंसल्ट करथस। मोर ला बिल्कुल तैं हवा समझ गे, एकदम कचरा समझ गे। अउ तोर बारे से मैं आज मैं कुछ बोल दूं तो, अउ ना कोई ल बताय नहीं हो, लेकिन आज बोलहूं, बता देत हूं। बोल, जा तैं बोल। मोर भंडा फोरत हस, अउ आज मैं तोर पोल ला खोल दूं, बनबिलवा खुसर जाही। खोल दे, जा, खोल दे, जा। ये का समझे? हम क्या डरते हैं? एला गौना करा के लाए, गौना करा के लाए, पाछू बटन वाला ब्लाउज पहने रहा। हाँ, तो कैसे होइस? बटन नहीं रहा है, वो तीन ठन बोरा सिले के सूजा ला गूंथे रहा है। वही, वही में। वो झन कोचकाय कहिके, ओमे पोनी ला डारे रहे ऊपर में, गम्पलास डाल के। साया पहिन के आ रहे, साया पहिन के आ रहे, ओमे नाड़ा नहीं पा, ओ लाली फीता चिकचिकी ला बांधे हे बापरी ह। हैं? तोर ले पहले देख, ओकर बाद में दूसरा के ले दिखाबे, समझे? अउ एती ओती देखथस, ससुर के लड़की, थोड़ा शर्म कर। कतक जान ले डराबे जी। सुने रे टूरा, अभी तोर आत्मा ह संतुष्टि मिलिस होही, अभी तोर हृदय ह जुड़ाइस होही, हैं? ते मोला गोठ सुनाए बर आए, बोली सुनाए बर आए, हैं? आज तक मोर आदमी ह मोर आगू में राम शब्द नहीं भजे रहिस हे। वो आज तोर वजह से, आज तोर कारण से अतका शब्द ला सुना के जात हे। तोला रे परलोकिया, हरामजादा। हे भगवान, आज तक मोर अंगना में मैं चप्पल पहन के नहीं देख। ये टूरा चप्पल, चप्पल। ए? काय? काय टेकार, टेकार चाबत हे तोला? काबर, काबर इसने हड़बड़ात होही जी? ओहो, एकरे बारी। बाबू। काय मामा? चप्पल पहन के हमर घर में मत आबे बाबू। काबर गा? हमर बड़े भैया के नाम चप्पल कुमार रहिसे, ओला देखथे त हमले पूरा ससुर मानथे वो। अरे, ए टूरा, ए मोर अंगना में जतका चप्पल के चिन्हा परे हे ना, ए चप्पल के चिन्हा ल पोछा लगा, पोछा लगा त तो ये घर से जान दूं, तो सोच ले ना का हसरा करहूं तो। लगा रे। दाई, ते तोर अंगना के चप्पल के बात करथस, मैं तोर गली ले पोछा मार तक तो समझे, मैं तो कुछ भी बोल, मैं राम शब्द नहीं बोलूं माँ। लगा पोछा। ज्योति, मैं तो आज हंसत आ रहे हूँ, नहीं तोर अंगना में, तोर अंगना में आए के बाद में आज तो इस स्थिति देखत हों ज्योति, ये घर में तोर जिंदगी कैसे पलही रे नोनी, मोला बहुत फिकर हो गे रे बहिनी। कस रे, ए भिखमंगा, अरे ए लवारिस, अरे फालतू कुत्ता, तोला पोछा लगाए बर कहात हों कि प्रवचन सुनाए बर कहात हों रे? हैं? ते प्रवचन सुनाए बर आए हस, हैं? महाभागवत पढ़े बर, तोला मरना। हरामजादा, नमक हराम, निकल ए मोर घर से, निकल उठ। तोर सकल से मोला नफरत हे। का संसार ला मुख देखात हस। पकड़ ए तोर सामान। पकड़, पकड़ तोर सामान अउ निकल मोर घर से। तो कहा नहीं ते, चेहरा देखाए बर आए हे, चेहरा देखाए बर आए हे। तोला लाज शरम घलोक नहीं लागे रे दोखा। हाँ, कति जाबे? बस्ती त नहीं जाबे, मोर बेइज्जती करत। ए, पतली गली से निकल, निकल। ए, रुक रे। रुक। 2 मिनट, ओकर बाद में जाबे। अरे, कहाँ गे रे? ए टूरी। अरे, ए ज्योति। काय माँ? आज ना, आज सुन मोर बात ला, समझे? इंसान मरे के बाद भी लास्ट मोर परिवार के कोई मर गे हे कहिके, ये दे मोर काका, मोर बाबा, मोर मौसा, मोर फूफा मर गिस हे कहिके, लास्ट बार जाके मरे मुर्दा के दर्शन करथे, समझे? अउ ये घर से, ये घर से ये लवारिस, ये लवारिस जियत मुर्दा जात, जियत मुर्दा। जा, मैं तोला आर्डर देत हूँ, मैं तोला इजाजत देत हूँ, लास्ट बार जा, ये जियत मुर्दा के लास्ट बार दर्शन कर ले, जा। रुक रे। ओहू में कहाँ तक ओकरो सीमा हे, समझे? ए रेखा, समझबे त ए लक्ष्मण के खींचे हुए लक्ष्मण रेखा हे, समझे? ए लक्ष्मण के रेखा ला पार करिस सती सीता, का दुर्दशा होइस, का गति होइस, अगर रामायण पढ़े होबे त याद कर ले वो टाइम ला, वो घड़ी ला। कहीं तोर भाई के मया में आके, तोर भाई के दुलार में आके ना, ए रेखा के ते उल्लंघन करे, तो सोच ले ना, ये घर में तोर रहे के जगह नहीं हे, तोर भाई के साथ ते जाबे। भैया, आज तो तैं यही सोच के घर में आए रहे होबे ना गा कि मोर ज्योति बहिनी ला बड़े घर में देहूं, वो तो हाँ खुशी खुशी अपन जिंदगी बितात हे करके भैया। लेकिन नजर उठा के एक बार तो मोला देख गा, मैं तो घर में आए के बाद एक कुतिया के जिंदगी बितात हंव भैया। देखत हों ज्योति, सब देखत हों, मगर मैं का बोलों, मैं कुछ नहीं बोल पाऊँ। मैं जी बोल के मैं घर जात हों, मोर बोली तोर बर जहरा बनत हे। नहीं बोलत हों, अइसे जात हों, धिक्कार हे तोर बड़े भाई ला दुनिया में। मैं का बोलों बहिनी? भैया, जे समय में माँ बाबूजी हम दोनों ला छोड़ के गिस गा, वही समय अगर तैं मोर गला ला दबा के धरती में मोला बांट दे रहते भैया, तो आज मोर खातिर अतका मार गारी तोला नहीं सहना पड़तिस ना भैया। नोनी, तोर ये बोली सुने बर नहीं आए हों। तोला मैं देखे बर आए हों, अइसने बोली बोलबे ज्योति, मैं दुनिया से ना घुट घुट के मर जाहूं, अइसे मत बोल बहिनी तैं। भैया, मोला तोर संग में ले चल ना गा, मोला तोर साथ में ले चल ना भैया, मैं ये घर में नहीं रहना चाहत हूँ भैया। ज्योति, माँ बाप एक ठन दरवाजा देखाथे नोनी। आज मैं तोला लेके मैं मइके बइठार के का नाम कमाहूँ मैं? ये मोर से नहीं हो सके रे ज्योति। ये घर ले तैं मरे निकलबे बहिनी, मगर जिंदा कभी मत निकलबे रे ज्योति। भैया। हाँ बहिनी। कोई भी तरफ से आस गा, ज्योति करके मोला सीने से लगा लेस भैया। आज देखत हस भैया, मैं अभागिन तोर चरण के धुर्रा ला मोर माथा म ले बर नहीं सकत हंव भैया। हो सके तो तैं मोला माफ कर दे भैया। ज्योति, तैं पाँव परबे ना, तो भी खुश रे बहिनी। नहीं पाँव परबे तो भी मैं खुश हूँ, तोर बर मैं नाराज पैदा नहीं हों बहिनी, तैं सुखी से जिंदगी रह, मैं कुछ नहीं बोलों रे। मगर ज्योति, हाँ भैया। आज के बाद तोर अंगना में नहीं आऊँ। मैं तो देखे बर आ रहे हूँ, तो कल ही देखत हों ना। तोर बड़े भाई तो तोर दुख में रास्ता में चलत चलत गला में रस्सी डाल के आत्महत्या कर लूँ। ओमे मोला सुखी हे रे बहिनी, बाकी न तोर अंगना मोला सुखी नहीं हे। तैं कइसे बात ला बोलथस भैया? ये दुनिया, ये संसार बहुत बड़े हे गा। तैं कोई जगह जाके भीख मांग के अपन जिंदगी ला चला ले भैया, लेकिन मरहूँ करके अपन जुबान से तैं कभू मत बोलबे गा। माँ बोलो ता कि बाबूजी बोलो ता, तहीं तो मोला सबके मया अउ दुलार देथस भैया। अगर तैं भी अइसे बोलबे गा, ये तोर ज्योति, ये तोर ज्योति ते जीते जियत मर जाही भैया। नहीं बहन, वइसन बात नहीं। जा, देखत होही फेर कुछ बोल दिही, वापस जा बहनी। ए ज्योति, ए नोनी। हाँ भैया। मैं कुछ पकड़ के नहीं आ रहे, रख, रख ले। भैया, सीता माता के लिए तो लक्ष्मण रेखा खिंचा रिहिस भैया, लेकिन ये तोर ज्योति के लिए ये ज्योति रेखा खिंचा हे भैया। कतको दावा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। हो। काम आथे सुख दुख मा परिवार गा। वाह भगवान, तीन लोक चौदह भुवन के मालिक, दुनिया के रचना के रचइया, संसार ला कइसे तैं रंग में रचे हस, अइसन परमात्मा तोर से बड़े होथे कोन? कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार। हाय गा विधाता कोन पाही तोर पार। हाय गा विधाता कोन पाही। अउ आज के बाद तो भाई कल्याण में माँ, माँ। हे भगवान, लगथे मोर बेटा मोर घर में आ गे। अई, ये घर में मैं अतका बड़े षड्यंत्र रच डारे हूँ, अतका बड़े कलह ला खड़े कर डारे हूँ। मोर बारे मोर बेटा जानही, मोला का समझही, मोर बेटा के नजर से मैं गिर जाहूँ। हे भगवान, मैं कहीं अगर ओढ़र नहीं लगत हूँ, कहीं अगर ओखी नहीं लगत हूँ, तो भाई के मैं नहीं बाँचों बहिनी, मैं नहीं बाँचों दाई, नहीं बाँचों वो गौकिन। तोर मुंह में कीरा परे। माँ, दरवाजा खोल, तोर बेटा दीपक आ गे माँ। खोलत हों रे, खोलत हों मोर राजा बेटा, दरवाजा खोलत हों बेटा। प्रणाम माँ। दीपक, तें मोर चरण ला छूथस बेटा, तोला मैं काय आशीर्वाद दों बेटा, तोला काय आशीर्वाद? अरे, ओकर पाँव ला मत छूबे रे, गाँव वाला मन छोड़िन हे, 8 दिन होथे ओला, ओकर खुरहा चपका नी माढ़े हे अभी। माँ, का होगे? तें रोत काबर हस? घर में तोला कोन का बोलिस? कोन गाली दिस? बोल माँ। मैं मोर का दुख ला बताऊं बेटा? का दुख ला? जइसे तें नौकरी में गे हस, ये घर में मैं नाना गति होके जिंदगी जियत हों दीपक। तें कइसे बात करथस माँ? हाँ बेटा। घर में तोला कोन का बोलिस माँ? का कुछ बाबूजी? कहीं नहीं बोले जी, कोई कुछ नहीं बोले। ओकर नानी माँ हा चूरी पहिर के पैठू खुसर गिस, तेकर सेती रोत हे। का बाबूजी तोला गाली दिस माँ? मोला कोनो कुछु नहीं कहाय बेटा। अरे गारी वारी कोनो नहीं दे, वो घर में बइठे रथे, ओला हुद्दा मारथे तहने, कलपथे बपरी हा वो। ते रोत काबर हस माँ? दीपक, जइसे ते नौकरी में गे हस बेटा, ये घर के सारी काम ला मैं करत हों बेटा, मैं करत हों दीपक। का? हाँ बेटा, वो टूरी के, वो ज्योति के पहिने कपड़ा ला मैं धो दूं, ओकर जूठा बर्तन ला मैं साफ कर दूं, ये घर के सारी काम ला मैं करत हों दीपक, मैं करत हों बेटा। ओ माँ, ते भी अजीब से बात करत हस। अपन घर में चाय बनाए में, खाना बनाए में, नाश्ता बनाए में, झाड़ू पोछा करे में कोन नौकरानी बन जाही? ते तो ये घर के मालिक हस अउ छोटे-छोटे बात के लिए नाराज हस माँ। दीपक, ये घर के सारी काम ला करत हों, तेमे मोर आत्मा नहीं खौलत हे, तेमे मोर आत्मा नहीं फाड़त हे, काबर मोर हृदय रोत हे, तोला बताओं बेटा? का होगे माँ? जइसे ते नौकरी में गे हस ना, वइसे ये घर में ओकर भाई ह ये आगे रे। का? हाँ, वो टूरी के भाई ह ये घर में ज्योति के बड़े भैया आ रहिस हे? हाँ। अरे वाह, ये तो बहुत बड़े खुशी की बात है माँ। मोर भी बहिनी रहतिस, कहीं ससुरार जाए रहतिस, मैं भी ओला देखे बर जातेंव, त ओला कतना बड़े खुशी आनंद मिलतिस। ओइसे ओकर बड़े भैया देखे ला आए रहिसे, ज्योति से मिले ला आए रहिसे, ते अच्छा से स्वागत करे ना माँ? खाना पीना के अच्छा व्यवस्था रखे रहे ना माँ? का सब्जी बनाए रहे माँ? आलू अउ चना हे बेटा। हे भगवान, मैं कइसे बात ला बनात जात हूँ, ए टूरा साधारण निकाला जात हे। दीपक, सुन मोर बात ला, जइसे ओकर भाई ए घर में कदम रखिस, ज्योति मोला का बोलथे, सुनत हस बेटा? अरे ये डोकरी! बेटा, मोर हाथ ला फट गे रे, गौकी, मोर हाथ से तिजोरी के चाबी, तेला खींच के अपन हाथ में लेगे दीपक, अउ तिजोरी से 30,000 रुपया निकाल के ओकर भाई ला दे दिस, तेकरे सेती मोर आत्मा कलपत हे बेटा। बस माँ, बस, बहुत सुन चुके तोर बात, धिक्कार हे तोर जैसे माँ ला। माँ कहे बर तो मोला शर्म लगथे। ओहो, मोला तोर बर कतका मीठ लागिस वो। एकर से बड़े शब्द कोनो नहीं हे। माँ और बेटा, कतका भारी शब्द हे। ये सभ्यता बहुत सुंदर सभ्यता हे। जैसे किसम के हम गुड़ खाथन, गुड़ कतक मीठा लागथे, तो गुड़ ला सोच समझ के खाबे। गुड़ ह घलो कभू कभू कहीं गुस्सा होथे ना, गुस्सा हो जाथे तो वहू ह चुरचुराथे रे बही। अरे दीपक, तोला मैं पैदा करेंव, तोला मैं पैदा करेंव, मोर बात ला मानही, मोर दिखाए हुए रास्ता में चलही कहिके, ते मोला मौसी मत समझ ले, हैं? सुना तो बहिनी हो, एक ठन खोली वो, एक ठन खोली जेमे चार ठन कोना, चारों कोना में घिलर घिलर के, घिलर घिलर के, घिलर घिलर के, ये टूरा ला मैं पैदा करेंव, ये टूरा आज मोला मौसी महतारी समझ लिस। का तोला अपन महतारी के दूध के नमक तोला नहीं लागिस दीपक? वाजिब बात हे गा, ये लड़का ल जब पैदा करिस ना तो चारों कोना में घिर ले वो, पोतनी बरोबर घिर ले। एकर घिरलई ला देख के मैं दुल्हा देवे में अगरबत्ती जला के बिनती करत रहंव। ए हा, ए लड़का ला पैदा करिस तो घिरल घिरल के पैदा करिस, अउ संसार के मन पैदा करथे ना तो चुप्पे खड़ा हो देथे। अब I love you बेटा कथे, क्या तेरी नखरा है, क्या तेरी स्टाइल है, तेरे मुंह में शर्म नहीं है रे ससुर की लड़की। दीपक। माँ, ज्योति तो लक्ष्मी समान हे। ज्योति के आते ही हमर घर उजाला हो गे, साथे साथ मोर नौकरी लग गे। अब ते ज्योति के बारे में गलत गलत शब्द बोलथस, ए बात में यकीन नहीं करंव माँ। अच्छा, तोला मोर बात में यकीन नहीं ना? अगर तोला मोर बात में भरोसा नहीं बेटा, जा ज्योति के पास, जा ज्योति के पास अउ पूछबे कि मोर नौकरी में जाए के बाद ए घर में कोन आए रहिसे, समझे? ओतका टाइम तोला यकीन हो जाही, ओतका टाइम तोला भरोसा हो जाही। जा पूछ। ठीक है माँ। अरे, एक तरफ बाई, एक तरफ दाई। हाँ, एक तरफ तोर बाई हे, एक तरफ तोर दाई हे। अब धनहा ला मैं खात हूँ मैं। मैं काकर बात ला यकीन करूँ? चल पहले पता लगा के आत हूँ। ज्योति। आगे जी आप मन। ए लो स्वामी पानी, पाँव परत हूँ जी। रुक जा, मैं जो बोलत हूँ सवाल के जवाब दे, तभी तोर पानी स्वीकार करहूँ अउ पैर स्वीकार करहूँ। न जाने कतका दिन के बाद शहर से लौट के घर में वापस आत हव आप मन। मैं पानी देत हूँ प्यार से, तेला स्वीकार काबर नहीं करत हो जी? काबर नहीं करत हूँ कि ये घर से मोर शहर जाए के बाद में घर में कोन आए रहिसे? तुहर मन के शहर जाए के बाद में घर में कोन आए रहिसे? हाँ। तुहर मन के शहर जाए के बाद तो ये घर में मोर बड़े भैया आ रहिस जी। का? तोर बड़े भैया आ रहिसे? हाँ। ठीक है। काय? काय बोलिस? हाँ, बोलत हे माँ कि मोर बड़े भैया आए रहिस करके। अभी तोला यकीन होइस, अभी तोला भरोसा होइस? हाँ माँ, विश्वास आए बात हे, पर मोला थोड़ा थोड़ा आत हे। का थोड़ा थोड़ा रे? का थोड़ा थोड़ा? का थोड़ा थोड़ा? हाँ, का थोड़ा थोड़ा? तोर शौकीन झेल के मार। गहरी जाए के ले। ददा, ददा, मैं बेशरम देखेंव वो, नान नान बेशरम देखेंव, लेकिन ये बेशरम के गोला ये हे। एला चिन्हे रहो, बेशरम के गोला कहो एला। हैं? धोखा में एला भैंसा गाड़ा में जोड़ देवे तो ओकर धुरहा ल टोर दिही। दीपक, माँ? ते जा पूछ ज्योति ला, समझे? मोर माँ के ऑर्डर के बगैर, मोर पिताजी के अनुमति के बगैर तिजोरी से 30,000 रुपया निकाल के तोर भैया ला देने वाली होथस कोन? पूछ। ठीक है माँ। ज्योति। हाँ जी। ए घर में तोर बड़े भैया आ रहिस ना? हाँ, आ रहिसे। ए घर में तोर बड़े भैया आ रहिसे, अब मोर माँ बाबूजी के अनुमति के बगैर 30,000 पैसा निकाल के देने वाली होथस कोन? ये कइसे बात ला बोलथस जी? हालांकि ये घर में मोर बड़े भैया आ रहिसे, लेकिन रुपया पैसा मैं कुछ नहीं देहूँ मोर भैया ला। ते नहीं देहस? नहीं। ते सच बोलत हस? मैं सच बोलत हूँ जी। का बात करथस माँ? ज्योति बोलत हे कि रुपया पैसा के बारे कुछ नहीं जानों करके, अउ ते कैसे बात करथस? अच्छा, वो बोल दिस तहां ते मान ले, वो कहि दिस तहां ते मान ले। बेटा, तोला मैं पूछों, ते पहले मोर सवाल के जवाब दे, तेकर पाछू ओकर से सवाल करबे, समझे? आज के दुनिया में, आज के दुनिया में कोन चोर ह चोरी करे हों कहिके कबूल करथे रे, पहले मोला बता। कोनो नहीं करे माँ, ये बात मानत हूँ। हाँ। बेटा, जब तक उंगली ह सीधा रथे ना, त घी ह नइ निकले। समझे? जब तक टेढ़ा नइ करबे, तब तक घी ह नइ निकले रे। तो मैं का करंव माँ? का करंव, का करंव? तोला एक-एक ल बताना पड़त हे, टूरा। पकड़ ए हंटर ला, पकड़ ए हंटर ला, अउ जा, लगा एला। एकर खल्ली ला नइ छीना रे, जब तक चोरी करे हंव कहिके कबूल करे नहीं, तब तक लगा एला। माँ, शांत हो जा माँ। हमर घर का चीज के कमी हे? भगवान के दे ले हमर घर में सब चीज भरपूर भंडार हे। ते 30,000 के बात करथस, अगर तोला 30,000 के जगह में कल 60,000 पैसा ला के दूहूँ माँ, लेकिन मैं ज्योति ला नइ मारंव। क्या बोले? क्या बोले रे? ए रईस के औलाद, क्या बोले रे? अभी 4 दिन होय तोर नौकरी ला, अतका तोर करा पैसा आ गे, हैं? पैसा के रुआब देखाथस बेटा। 30,000 पैसा ला कइसे तिकड़ी, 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 तिकड़ी जोर के मैं इकट्ठा करके रखे रहेंव, तेला मैं जानहूँ, समझे? ये भरे जवानी के खून ला पानी बना के नाना गति होके ओतका पैसा ला मैं जोर के रखे रहेंव, दीपक। सही बात हे गा, भरे जवानी के खून ला पानी बना दिस, काबर जतकी छत्तीसगढ़ के पुलिया ला ठेका लेगे रिहिसे हे। दीपक, ये जब तक ये घर में रही, मोर छाती में कांटा बन के गड़त रही, मोर आंखी में सुई बन के चुभत रही रे। एकर सकल से मोला नफरत हे, समझे? बेटा, ये घर में रही जरूर, लेकिन हो सकथे दीपक, एक दिन ये मोर पेट में चाकू मार दिही दीपक, चाकू मार दिही। माँ! हाँ। जब ये लड़की कल आए हे, इतना बड़े घर में हरकत करत हे, तो ठीक हे माँ, मैं ये लड़की ला 1 मिनट नहीं रखूँ, इस वक्त मैं निकाल देथंव। हाँ, निकाल बेटा। ये चश्मा पकड़। हाँ, दे बेटा। अउ बैग रख घर अंदर। मैं फंसे हूँ जबरदस्त। ये मोला देखा दिस तिरिया चरित्र हे। कसम खिला दिस अउ पूरा घर ला बर्बाद करना चाहत हे। हैं? ना मैं बेटा ल बताय सकत हूँ, ना बहू ल बताय सकत हूँ, लेकिन गाँव वाला ल तो अवश्य बताहूँ। गाँव वाला ददा भइया, दाई दीदी मन, सब कोई सुनो मोर बात ला। आप मन के बइला भइंसा कहीं बीमार होही ना, तो ये पशु डॉक्टर आए हे सूजी दे बर। मोला पशु डॉक्टर बनाए हे, मोला पशु डॉक्टर बनाए हे। आ, ते पहिली भोसवा ले आ। तो ते मोला खुल्ला में नहीं दे सकस, तोला देना होही तो आ ना, कोठा में देबे। कोठा में देबे कहाँ? ज्योति। हाँ जी। ये घर में तोर बड़े भैया आइस ना? हाँ, आइस हे। अब कछु काम से पैसा दे भी दे होबे, तो ते हाँ बोल देबे, तोला कुछ नहीं बोला। सुनत हस का? जब मैं अपन बड़े भैया रुपया पैसा नहीं दे हूँ, मैं कैसे झूठ बोल दूँ जी तुम्हर सामने में कि मैं अपन बड़े भैया रुपया पैसा दे हूँ करके? ते नहीं दे हस? नहीं। ते सच बोलत हस? मैं सच कहत हूँ। अपन पति के सामने में झूठ बोलते हो तो शर्म नहीं लगे कलंकिन? नहीं दीपक, नहीं ना दीपक, नहीं ना। अरे शर्म नहीं लगे तोर जैसे लड़की ला, धिक्कार हे तोर जैसे लड़की, गरीबिन अभागिन ला पत्नी बना के मैं का गुनाह करे हूँ? आज ते मोर घर में आके मोर मंदिर जैसे घर ला बर्बाद करके रख दे, निकल जा मोर घर से। मैं कभी सपना में सोचे नहीं रहे हूँ कि आज मोर घर में आए के बाद में ज्योति ऐसे बदल जाही करके। ते मोर घर से निकल जा, मैं तोला 1 मिनट नहीं रखूं। दीपक, आज तैं मोर जिंदगी के साथ खिलवाड़ करे के बाद ये घर से मोला निकल जा करके बोलत हस ना, लेकिन मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ जी? तहीं तो मोर दुनिया, तहीं तो मोर संसार हस दीपक। तोर से मोर जिंदगी शुरू होथे अउ तेरे ऊपर जाके मोर जिंदगी समाप्त होथे जी। मैं घर में मर जाना पसंद करहूँ दीपक, लेकिन ये घर के चौखट ला लांघ के मैं बाहर जाना पसंद नहीं करंव जी। बाहर जाना पसंद नहीं करस? कहीं जाके मर तो सकथस का? अरे पगली, मैं तो तोला हीरा मोती समझत रहेंव, लेकिन तैं तो कांच के टुकड़ा निकल गे। तैं मोर पत्नी बने के लायक इंसान नहीं होस। चल निकल। नहीं दीपक, ऐसे तैं काबर बोलत हस जी? निकल बोलेंव ना। नहीं दीपक। चल निकल। मोर जिनगी ल कठपुतली समझ के, मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर फोरे। एकरे सेती बइरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बइरी मोर संग नाता जोड़े रे। मोर जिनगी ल कठपुतली समझ के, मोर जिनगी ल कठपुतली समझ के काबर फोरे रे। एकरे सेती बइरी मोर संग नाता जोड़े रे। एकरे सेती बइरी मोर संग नाता जोड़े रे। चल निकल। अरे छोड़। माँ! दीपक! ये कलंकी इतना मारे के बावजूद भी निकलना नहीं चाहथे, मैं का करों माँ? अच्छा, ये निकलना नहीं चाहथे। बेटा, एकर काल नहीं इच घर में, समझे? ये टूरी मरही ये घर में रे, तब निकलही। एकर बर ना, मोर माइंड में एक ठो बात सोच के रखे हूँ दीपक। का सोच के रखे हस माँ? एला ना, एला माटी तेल छींट देथों, माचिस मार के जला के राख कर देथों। एक नंबर बात करे माँ। हाँ। ऐसे लड़की हमला नहीं चाहिए। जब तक ये घर में रही, हमर घर के रुपया पैसा धन दौलत ऐसे चोरी करके ओकर मायके पहुंच जाही। हाँ, तो? हमला बर्बाद करके रख दिही। हाँ, बेटा। एला जला के राख कर दे। हाँ, एला जला के राख कर देथों अउ तोर बाप के नाम से केस कर देथों। तोला रे भिखमंगिन, आज तो प्राण ला निकाला त महूँ जान के नहीं, समझे? कहाँ गिस ओहा? ए वो दीपक के पापा, दीपक के पापा। काय दीपक के पापी? ये दीपक के पापा, सुनो ना, ये कनी माचिस धरे हो तो देव ना। ए ले। मैं चाय गरम करहूँ, वो चाय गरम करहूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ जाए कनी खेत तने घूम के आ। अभीचे आत हों, फिर जाऊँ? जा ना। अभीचे आत हों, फिर जाऊँ? तोला रे टूरी, आज तोर प्राण ला निकाला त महूँ जान के, समझे? आज तोला। ये कहाँ ले आगिस वो? एक ठन बीड़ी ल धरे, टिक, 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 आथे मोर करा। एक खे बाँचे तो बाँचे। अभी रे टूरी, तोला, तोला ना। एहू दोकहा माचिस हा, दुएच काड़ी रहिसे वो। अब ले भला, ये गांव में अगर काकरो घर ले मैं अगर माचिस मांग के लानत हों या आगी मांग के लानत हों, तो काय कही बस्ती के मन हा, ये दे हमर घर ले आगी मांग के लेगिस, ओकर बहू ला जला डारिस कही, तेकर टार दई। कतका बड़े घर में कलंक ला के रख दे हे, हैं? एक झन बेटा, एक झन बहू, सुंदर लगा के अपन जिंदगी ल चलातिस। अब ये बपरी ह गरीबिन हे, बचपना के शादी करे हंव, अउ ला के एला मैं ह खड़ा करे हंव। मैं समझ गेंव, ओकरे सेती ह मोला कसम खिला के नहीं अलग रख दे हे। हैं? ये कहाँ के दहेज ल लाही भैया हो? अब मैं अभागा ये लक्ष्मी जैसे बहू ल लाया, मैं का जानों कि ये कुलक्ष्मी ह एला रहन दिही या नहीं रहन दिही कहिके। बेटी, ये लक्ष्मी तैं हरस वो, वो ह कुलक्ष्मी हे, तैं ओकर साथ में चले नहीं सकस। आज ये बीड़ी नहीं रहतिस तो आजीवन में आग लगा देतिस, मैं जहल में रहतेंव, अउ अपन ऐश करतिस। इही बीड़ी ल मैं ह धन्यवाद देत हंव, काबर मोर बहू के प्राण बचाइस तेकर सेती। अउ हाथ जोड़ के ददा भैया ल कहत हंव, जे जे पकड़े हो ते रात भर मत छोड़हू ददा हो। अरे वो कलंकिन, ये मोर घर के अंगना में बैठ के आंखी ले आंसू का बहात हस? अरे आंखी में आंसू बहाय से नदी में बाढ़ नहीं आ जाए। जतना दिन से तोर मोर बीच रिश्ता रहिस, आज से तोर मोर बीच कोई रिश्ता नहीं। आज से तैं मोला भुला जा, मोर लिए तैं मर गे अउ तोर लिए मैं। निकल जा मोर घर से। का ये दिन ला देखाय बर ये धरती माता के सौगंध खा के तैं मोर मांग म सिंदूर ला डाले? का ये दिन ला देखाय बर तैं भगवान ला साक्षी मान के मोर गला में मंगलसूत्र ला डाले कि जा ज्योति, आज के बाद तैं मोर लिए मर गे अउ मैं तोर लिए, आज के बाद तोर से मोर कोई रिश्ता नाता नहीं हे करके। लेकिन ये रिश्ता ला तो ऊपर वाला भगवान बनाए हे दीपक। ये जनम तो का, मैं सात जनम तक तोरे पत्नी बनना स्वीकार करहूं जी। अरे बस कर, तैं मोर पत्नी बने के लायक इंसान नहीं होस। तोला वो कसम, वो वादा के बहुत याद हे ना, तो आज सुन, वो कसम वादा ला मैं तोड़ना चाहत हूँ। हम दोनों के बीच रिश्ता ला तोड़ना चाहत हूँ। मोर नाम के मंगलसूत्र ला मैं वापस लेना चाहत हूँ, निकाल दे। तैं कइसे बात ला बोलथस जी? ये मंगलसूत्र तो एक सुहागिन के निशानी हे। एला मैं भला तोला कइसे मोर जीते जियत निकाल के दे सकथंव दीपक? चाहे तो तैं मोर जान ला मांग ले, मैं खुशी खुशी तोर लिए अपन जान ला दे दूं दीपक, लेकिन ये मंगलसूत्र, यही तो मोर जिए के आधार हे, यही तो मोर जिए के सहारा हे दीपक। का बोले? हम दोनों के बीच रिश्ता ही नहीं, तो मोर नाम के मंगलसूत्र गला में रहना चाहिए, निकाल दे। नहीं दीपक, चाहे तो तैं मोर जान ला ले ले, लेकिन ये मंगलसूत्र ला मोर से मत छीन दीपक। निकाल बोले हों ना। नहीं दीपक। अरे निकाल। नहीं। अरे निकाल। जा, निकल जा मोर घर से। अउ सुन, उठ अउ कान खोल के सुन। जंगल में हम दोनों भगवान ला साक्षी मान के तोर मांग में सिंदूर भरे रहेन ना, तो आज ये तोर मांग के सिंदूर, ये तोर मांग के सिंदूर जिंदगी भर के लिए मिटा देत हंव। मेरी दिल की यही दुआ है, तू दूर कभी न जाए, तेरे बिना हो जीना, वो दिन कभी न आए। तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना। दीपक। मत ले मोर नाम। महूं ला अतका मार गारी, अतका दुख तकलीफ ला सही के, ये घर में तोर रहे के कोई शौक नहीं है जी। तो जा, चले जा। लेकिन मैं का करंव दीपक, मोर ऊपर कइसे मजबूरी आ गे कि मैं अतका मार गारी, अतका दुख तकलीफ ला सही के भी तोर घर में रहना चाहत हंव जी। का बोले? का मजबूरी आ गे? का हो गे तोला? इतना मारे के बावजूद भी मोर घर में रहना चाहत हस? ठीक है, अंतिम बार जात हस, तोला आखिरी बार मौका देथों। का मजबूरी है, का है तोर दिल में, बोल सकत हस। तो ठीक है जी, जो मैं बात बोलत हंव ना, ओला तो ध्यान से सुन। अरे बोल। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हंव दीपक। ज्योति, अपन जबान संभाल के बात कर। एक साल का दूर हो गेंव तो तें मोर घर में आके मोर माँ बाबूजी ला इतना दुख तकलीफ दे, घर से तिजोरी के चाबी छीन के 30,000 पैसा चोरी करके तोर बड़े भैया ला दे दे। अउ बोलत हस अउ फंसाना चाहत हस कि तोर बच्चा के माँ बनने वाले हंव करके। ये बच्चा मोर नहीं होय, ये बच्चा मोर नहीं होय, ये बच्चा नाजायज है, नाजायज। दीपक, ऐसे मत बोल जी, हाँ। माँ, का बोलत हे मैं मधुस? अरे कुलक्षणी, चरित्रहीन, बच्चा ला नवारा लड़की, दुनिया भर चाल चले हस, मोर बेटा के ऊपर लांछन लगात हस रे, तोला मरना घलो खनी आथे। ले पकड़, अउ निकाल। निकाल रे। हट। नहीं माँ, मैं कहाँ जाऊँ माँ? दीपक, मैं कहाँ जाऊँ जी? कहाँ जाबे? कहीं जाके मर जा। मर जा। नहीं माँ। चल निकल। कोई मतलब नहीं माँ। निकल रे। नहीं, नहीं दीपक। माँ, ये फिर से दोबारा जाही। दरवाजा बंद कर। दरवाजा बंद कर। चल अंदर चल। हाँ, बंद कर। चल अंदर चल। बंद कर। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। भगवान, का तैं आज मोला यही दिन ला दिखाए बर ये दुनिया, ये संसार में भेजे हस का? जैसे जन्म लेके धरती में मैं आएंव, तैं तो मोर माँ बाप ला मोर से छीन ले भगवान, पर भी मैं तोला कुछ नहीं बोले हंव। आज ये घर में माता पिता पति के प्यार भोग करके आएंव, यहाँ भी मोर बनौती नहीं बनिस। अइसे तोर बिना अब दुनिया में मैं जिंदगी जी के काकर लिए का करहूँ? ओकर से तो अच्छा मोर गला में रस्सी डाल के मैं अपन आत्महत्या कर लूँ, यही में मोर भलाई रही। हे भगवान, मैं अभागिन आज मर के तो मोर जिंदगी ला बना लूँ, लेकिन ये बच्चा के का होही जो आज मोर कोख में पलत हे काल? वो तो आज ये दुनिया, ये संसार ला देखे से पहले ये दुनिया से समाप्त हो जाही भगवान। तैं मोला नारी के जन्म दे के अच्छा नहीं करे हस विधाता। अगर आज मैं कहीं लड़का के जात होतेंव, कोई जगह जाके मैं अपन जिंदगी ला चला लेतेंव, मैं एक बेबस लाचार औरत, अइसे हालत में मैं कहाँ जाऊँ भगवान, मैं का करँव? देख लेवे गाँव के दाई ददा भाई बहिनी हो, मोर ते दुनिया ए संसार में कोनोच नइ हे। तुही मन मोर दाई ददा, तुही मन मोर भाई बहिनी हो, तुमन मोर खातिर नहीं सही, मोर कोख में पलत हे बच्चा, एकर खातिर आज मोला भीख दे देव दाई ददा हो। अगर आज तुमन कहीं भीख नहीं देथव ना, अउ मोर पेट में पलत हे बच्चा, ये मर जाथे, एकर पाप के सजा मोला नहीं, तुम सब ला लगही। हाँ। देख लो जनता, आज आंखें खोल कर, लोग करो अंदाज के, यह घटना तौल कर। धर्म के कांटे पर रख दो, वसूल है भगवान का, प्राण रख दो एक तरफ इस गरीब संतान का। काबर तैं देहे रामा तिरिया के मैं गरीबिन आज ये सोचत रहे हूँ, अगर ये गांव के दाई ददा मन मोला भीख नहीं दिही, कैसे करके मैं बच्चा ला ये दुनिया, ये संसार में लाहूँ कहत रहे हूँ। लेकिन ये गांव के दाई ददा मन तो अतका दयालु हे, मोला आज ये बच्चा ला ये दुनिया, ये संसार में लाए बर मोला भीख दिस हे। चल, मैं यही गांव में जाके मोर रहे के ठिकाना ढूंढ लेता हूँ। मौत के बाद, मौत के बाद याद आ रहा है कोई, मिट्टी मेरी कब्र से उठा रहा है कोई। या खुदा, या मेरे मालिक, दो पल की जिंदगी और दे दे। मेरी कब्र से उदास जा रहा है कोई, मेरी कब्र से उदास जा रहा है कोई। आप हैं जय माँ कामाख्या देवी समिति चोरभट्ठी, मीडिया प्रभारी, गांव सह सचिव नारायण मरकाम चोरभट्ठी वाले की तरफ से 20 रुपए की सादर सप्रेम भेंट। और आपकी फरमाइश है जस गीत माँ तोर ममता जग में हे महान। आइए, पूरी रात गम्मत छूटने के पश्चात जरूर प्रयास की जाएगी। तब तक के लिए हमारी समस्त संस्था की ओर से आपको तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद। ज्योति तुम? अरे क्या बात है जानेमन, अकेली अकेली घूम रही हो? अरे इस चंडाल सिंह को तो भी खबर कर दिया होता, हम भी तुम्हारी सेवा के लिए चले आते।